अस्सलामुअलैकुम। मैं मनसीदी मिठवर बाबा आला बिन खरन ते बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरन ते चटा बेटी पार्ट नंबर 24। जिन जो बेजा जोरो जफ़ा हद खां बि वधी वियो आहे, अहिड़ा के हमदम हुजनि ऐं शरीफ़ाना हुजनि जंहिंखे हर मोड़ ते दुख मिलिया हुजनि, ख़ुशीअ खे हू किथे सुञाणंदो आहे। हेॾा हाञा कुर्ब में कुर्ब वारनि ॾाढियूं अज़ियतूं ॾिनियूं, अहिड़ा के हमदम हुजनि ऐं सजण मुख़लिसाना हुजनि जंहिंखे घुरियो हो मूं हर दुआ में, उहो घुरण खां सवाइ कंहिंखे मिली वियो आहे। ही क़रीबनि जूं कचहरियूं, कुर्बदारनि जूं कचहरियूं ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े हमेशह सदाईं मिठू दाइम व क़ाइम रहनि। हिननि गुफ़्तार गुफ़्तगू भरियल गुननि गुणनि मोहबत प्यार सां संदन पको पुख़्तो गुफ़्तो कॾहिं पको पुख़्तो गुफ़्तो कचो कॾहिं कोन चवनि। मिठू मोहबत जा मेला मटल हुजनि, यार परतल हुजनि। जिन जे करे महफ़िल मटी आहे, हुजूं असीं साण सजणनि हुजनि। इक़रार थिया घणो करार मिलियो, घणो चाह मिलियो चाहत सां, अहिड़ियूं महफ़िलूं मटल हुजनि। ॿुझा मॾे रहे प्यास, असीं तुंहिंजे ख़ातिर महफ़िल में आया आहियूं, पंहिंजो ख़ुलूस ॾेई मदारात करियो कुझु त आबरू मुंहिंजे सुवाल जी रख, मुंहिंजे मथां बेग चश्मे इनायत करियो। अॼुकल्ह शबे फ़िराक जो आलम आहे मिठू, यादिन खे हाणे शरीके ख़्यालात करियो कुझु यर उमिरि घारे छॾी तुंहिंजे प्यार जे बग़ैर, हिकु गुलिस्तान सजायो आहे खार जे बग़ैर। यर टिड़नि था गुल कोह में झंगल में, ख़ुशबू सफ़र में आहे कंहिं रुख़्तार जे बग़ैर। यर हिन मैदान मोहबत में अश्कबार थियासीं, मिलियो बि कुझु कोन हार जे बग़ैर। यर मूंखे तुंहिंजे साम्हूं चवणी आहे हिकु ॻाल्हि, हस्ती तुंहिंजी कुझु बि न आहे मिठू यार जे बग़ैर। यर छा मां छा थी पिया आहियूं तूं ॼाणी थो, हकल में हामी थी अची करे सराहियूं यर।